फुलझरिया के माई के देखो नी हाथा गो बगचा खाती अपना के लौका ले गेले के लाई बिया वो कहते कि एते को खाइ तब ना हमर पेट भरी हो तो हम काहे के कम रह जाई एगो लौका में दूगो खांडा खाली भर कइले बनी ओइ से तो छिनरी सास माई बारी रारो हेती हेती गुलौरी परवाह कइले कि तब ना सब कोई गाम सब कोई के चिंता में बानी हो अपन चिंता में बानी अपन जिंदाबाद रह मुई की जी अब कब हो खा पी ले तो ना मुई खइले में दुनिया बा डॉक्टर कहल सुना का है खा हो पियो तबे एक रहबू करैला के रस 4 दिन से पिए तई पातर पेशाब होता केतना तीत लागल हम पेशाबो हो कुकुरो ना पिएला समुद्र के चल जाइन त हो जा भाग जालस छिनार के जामल कितना निक लगता इस बनाई ना बेसन के लपेट के कुछ कहे लायक नहीं अरे रउआ हमर देखी देखी तोरो से जवानी है ए राजा जी अरे रउआ हमर देखी देखी तोरो से जवानी है ए राजा जी माजा मारता सबुनिया ए राजा जी माजा मारता सबुनिया ए राजा जी हाय इतना निक लगता बेटी घर में लगवा दिल बहन ठीक न बा हो अपन खात रह पियत रह टीवी देखत रह छिनार के जामल ताकत के बाद वही से तो छिनार छत नहीं खिंगरवा वो तोने के चक्कर में बुर्जो खरीफा पर में घर बन तोर पर खिड़की जंगला में छोड़वाई ओई पर हमनी के देखावल ना जी का बनता आहो अब देखो सावन उतरल बा देखो सावन कैसे उतरल बा मुर्गा मछली भरा के मूरी कुलमा हम बनवाई अपना घर है हाँ हम ईटा पाथ वाला बता ना तो कासी बमला ईटे पाथ ला कासी कोनो दिक्कत थोड़े हमरा बा खाए पर के चिंता थोड़े ना बा हाय रे कितना सुघर है जी तुम अरे दिलावा ले गोए रे राजा बोतल में भर के दिलावा ले गोए ले राजा बोतल में भर के ला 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 लोरी दूध के कटोरी दूध नियन उजर बारू ए हो हमार गोर की चंदा मामा फेल तोरा आगे तू रूप बड़ी सुनर लागे ए की चंदा मामा फेल तोरा आगे तो रूप बड़ी सुनर लागे बाप रे बाप नतिया के बेटा जीव थक गल नतिया इतना 4 बजे तम सा गाड़ी में के सांस अटक जता किराया के चक्कर में का बनावत ये बड़ा तेज गम करता छिनरी आवेला कुलो कर बनाए में लेकिन हमारा देख के दिन भर कतिया रे घर में घुसल रहली देखा नैहर बानी नु बना बना चटपटा चीज खात होई खूब ने चलो कोनो बात नहीं के हमरो के तो मिली ने खाए के कनिया ई जान हमार जान तू तो जान मारेलू तू तो खाना खिदा बादे खाली गान मारेलू ई जान हमार जान तू तो जान मारेलू खाली कोनो खिदा बाके तू बान मारेलू तनी ताक दे तू हमरा ओरी तर जइती बिना गंगा में न होइले हम तर जइती ए सब बाढ़ आइल बजा के नहा के तर जइतू में गंगा में लेके बह जइतू प्यार हो गए इंस्टाग्राम पर प्यार हो गए चल चिने तू का जानबी और ये छिने ले हो अबे हम नजर करा बनावत कभी मोटे मोटे दुगो काटल ले बिया का हरानी गधा वाला हो खाए वाला मजा देही का गधा के हो लोग गधा खाए खेत वो वाला खेत में से तोड़ के लाए हैं ए बन गई निकाल दो का हो निकाल आई के खाला निकाल अबे तू ढेर बनाई बा कौन छी अबे का बा बड़े गुबाए करके अलगा बना अरे ओए के छिनरो नहीं कि घरे बर्बादी चालू कर बनू आय ओ काट के बच का खड़े छले खवाई के जो खा मिसबो कर पूरा अंदर तक ले घुस ना हो तू खरे ले जाए खरे वो तो हम जानतन कि घुस ले थकबू मुंह में छिनरो नजर हेमा से बतिया त कानवा देख ऐसे वो का हो चांदी के हो चांदी के अपना मार आवा अपना मारा भोसरी के जामल के कर खसाई दे ओने नहीं हस तनी गोर धो दी पानी देती तब ना जल्दी पतो के सेवा साल में से आइल कबू तेर भाड़ा बचावे के चक्कर में तेरा बांगुच रास्ता से तार हम गोत होई भो बारे माई बाबू शिक्षा तो बढ़िया देले बेटा भौजी दे रहा मछिनरी भौजी ओइसा कुल भौजाई के राखी बने भोसरी राखी ना बनलस ठीक रानी कइला घर में सुनाई का भैया हो जे कब भौजाई तार फुआ का हमले
माई के ढोल दीदिया खवावे लेना छिनारो दीदिया के दीदी तो बड़ दीदी थी के न बनी हम की कहे वाला दीदिया बा दोनों भाई बारे बहंगवा छिनार बरस कब कही कोनो कहता न नतिया बड़ुओ दोगलो लइका का हमारे दोगलो टकलवा छिनारो सब बात बताओ तो रुक जा माई के गलू का ले दे राती ले दरिया फदरिया ले दे राती या तोर माई के पापा पापा के लेके जाई देबे हो आइ बन बराबर इस पौ का जानती अच्छी नोरी आइ हो सामान भी तो गल खया ना का रुआ से बाबूजी हम छिपाई का बताई कुछ समझे में नहीं आवत अपन लड़की के बारे में तो जानते बनी अब जाए दीपाहु का कर बियाह शादी होइए गई अब बोले जौन आप तकिया पे दब के रही का करे के है कातना दब के रही बाबूजी कातना दब के रही मोल गांव के ओरहन हमारा कपारे गिर रहता ते का कर लइका बुद्धि न हो गइल बा ओकर दिमाग न त तरह से आन हो गइल ना करे के चाहिए अब समझाता नहीं अच्छा सुनी ना कुल चीज छोड़ी अब आइले बाइन तो 2-4 महीने खातिर लिया जी अपना घर दुआरे कि ए जे अब का हम कहीं छोड़ी हटाई का बड़ाई मत कौन है रे कौन है माई तू रे राम राम सब दिन जी कैसा नहीं त करेंट नियर बिजली नियर अरे पता न कर लिया माई खड़े खड़े लौका छाड़ दे तेल तार बाबू पेरवा कर दी हो का खोड़े लौका तरुआ कलर नहीं होके बनावे करे माई तोहरा माई के ऊपर गिराव तोहर कहनी समझ के आ कब के आइल है एक आध घंटा हो गई आइल है बचिया गइली कुछ बनावे बनाव के लिए होते होई के बचिया ऐसन चीज बनई हो ना करवा खा के एकदम तिरमिर हो जाई आहा ए नती जब जब ई समाधि के खाए के मन कला दोगलवा टपक आवे अरे का कर विचार अभी समझिन जी बाबूजी आए। रवा बतियाई तिल हम लेके आवत नहीं आपके खाए खातिर ठीक ना समझिन जी रवा देखिए इन तो हमरो को ठीक लागेला आ ई बताइए अपने बेटिया के समझाई ना आई ना तो अब का कहिए समझी लइका बुद्धि ना ओकर दिमाग हो गइल ओ हो अगर भतार के सुताई त अपने भीतर को बच्चा भी आ गई रही ये का की और चाना सुतला हमार लइका यही साइज तक के तेरे बच्चा भी आ बच्चा है त अपन घर नेपुल में दूध पियले रहता बुढ़ाऊ समझी बड़ा देखी ना बोलन ते का कौन मतलब है जवाब भी- पापा ए पापा जा बोलाओ ती खा ला जा अच्छे ठीक बात जात कबो से दिया पो मारला ना गाचा मरद हमर बाचा बा कबो से दिया पो मारला ना गाचा भतार हमर खाचा बा खा पापा खा रवा आता ना निमन चीज क्यों ना छिनरिया के हम पापा से बतिया रहे हो जी ये सब हम ससुर बारे पर नया आदमी के मुंह ना दिखाई नहीं हमारा लड़की कितना संस्कारी कितना देख रही ऐसन संस्कार के पेट्रोल ये हम माई की छोड़ की छिनरो ए जा करे लारी पूटा लइके रहो देखी त कपड़ा बेटी आले पूछा खो हमरा से का खो पूछले बड़ा चुस्ता पापा का पचौनी डाल के बनेले हई हई आ चुस्ता है इहे बतिया बोलला पर ली ला ली बता ना पता चल ली लो इहे बतिया बोलला पर कहीं ना कि हमारा बेटिया के अरे नतिया देख रही देख कबल नहीं मेरे समाधि खा कुछ दूसरा लेके दे रहे नतिया खाए के ये बचिया है लौका के वही में तार देले वाली लौका के गोरे गोल तारल जाला बाजे का तहर में हरी सिखैला सो समधिया सिखैला से छिनारी के कुछ किसोया गए हैं बुदई ना पके बड़ जाई त मुआ दिने चाप के सोया गए हैं बुदई ना पके बड़ जाई नतिया माई के सामने सास मैं नहीं करे रे तोरा ई नाच गा दे बजाए जा बजा खोबे के ना रे तोरा खात बन भाई बैठ पप्पा हो रानी खाए दे तार पप्पा ना बैठे बैठ खो अरे बाजे का हाल काटा काटा एक दांत काटा खाई बाबूजी खाई जैसन लड़की पैदा कर रहबो सन ना खाऊ के मिली आई ही मैया काच पाकल बनौले बल बच्चा ये बाबू के खियावे आइलू ई बता भेतुआ के बनेला ना थू एक गोल गोल करके बनना रहा काहे का गोल गोल छाती के चीजो हो गोल गोल रसगुल्ला हो बचिया रुके हम दूसरा चीज जाय दी पाउन कोनो बात नहीं खेला धार दे धार का हिस्सा लगाव जा तोरा अपना के ना रानी के काट के बाजका बना के लेके आवता नहीं हम पापा के लाल पर दे दे चाची के फसैले बा पी के जेन तबे न हो या ई कुका चाची के अरे से का गलती से तू हो गेली तोर नहीं गलती से अरे पाउना का लागल हम बानी लेके आवता नहीं कुछ खाएगा चाहिए कनी बचिया
देखो आ बोले पापा नाचे के चलो हम तू खुश रह जाओ। अरे ये जा हम नाची ये हमार सास माई के पता ले ओकर जवानी ढेर उछाल मर ले। अरे कुला का जला तोहरा मुंह तो शोभा अच्छा नहीं खे लागत बच्ची। कौन शोभा ये रे दादी? हमार शोभा नाम हो, ललधारी कुमारी नाम हो। हाँ फुलझारी कुमारी रामा। तब हम कहा कहत रे बच्चिया कनी सास माई के तबाह कर तलू आई पूरा शिकायत सुने के मिला था। ये कुल अच्छा बात बा। अरे एने ओने उरी उरी मजा बरी लेता, एने एने उरी उरी मजा बरी लेता, टमाटर बहुते बिगड़ल जाता बेटा। ना मरतन ये आवा समधी अरे बाबू बाप अरे ले आई हल्दी हल्दी छोप के हो। अरे बाबू बाप ए जे कतले बानी आवा अगले बन चमकीला में हुए खिया दे बब्बे। आज के बाद बचिया तोरा गावे नहीं भलो मार जाइए हेरा जाइए भुला जाइए। अब कभी मेला में ले जाला सुमन के मेला में, हमके मेला में ले जाला कबो के हम भुलाइबो। से बोला चल जाओ भाड़ा बना रे। का हमके भाड़ा देबू हम ऐसा बेटी ऊपर पर जा मार जाए राजा। गोला के जो गोला के जो मां गोला के जो जिया पर बाप के तरफ गोला के जो तो ईटा गिरा दे कपर पे देख ईटा पर देख रे। ले जैसे दामाद के पाव पुजारी होय छे तोरो पाव पे ले लो और ये खा जो आई है मत आज के बाद तोरा माइयो से कहा शिकायत करब। का हो खारी भोसड़ी वाली आए भोसड़ी वाली खेला वाला को हमके पैदा कर दो को गलती नहीं खे। हम लड़का यूनी में जन्म ले रहती हम एयर फोर्स में जती छिनरी साड़ी ले पहने के पड़ता ओकरा के हम शिकायत में बानी। वाह